सही ने आ सही एक ओंकार। मोठ बाजरी मोकळा न सुख भोगे संसार। 28 की साल में न कई बातों स्यार, नवी होई नौकरी न विदेशों व्यापार, धिन है भारत मात ने न धिन अजोधा धाम, धिन थारी करणी ने न रोणे सैगा राम। चेतन सावो होसी धरती होसी धंधुकार, रोमो मुख सुणियो के भूमि माथे भार। अन 80 से साल में न रुळतो रेवे रोग, रोमो मुख सुणियो के न धरती लेही भोग। बरण करे बैसाख में इंद्र ले अवतार, बेवड़ा बरसे मोकळा न करसी बेड़ा पार। पछे कहे, आयो मास अषाढ़ रो न होई लीली लहर, रोमो मुख सूं इयो कहे तो मालक करी मेहर। सोवण आसी सरासरी न भादरवो भळे जोर, रोमो मुख सूं इयो कहे तो नदियों तोड़ी धोर। आसू अंत न आकरो न एक होयो अवतार, उतर पिसम री कूट में न भूमि माथे भार, रोमो मुख सूं इयो कहे तो कह गया किरतार। काती कोड पुरावसी न धरती घणो धोन, रोमो मुख सूं इयो कहे न हाथी केवे रोम। शिव शंकर तो ऐसी कही न महादेव की मर्जी भई न हुणकर दुनिया कर लो सही। जय बोलो रामा पीर की जय। साखी करने वाला पूरा राम सिया, गांव बिसरिया और भी मैं भाई फूटरस करिया इन की दवानी। सही ने आ सही एक ओंकार, मोठ बाजरी मोकळा न सुख भोगे संसार। 28 की साल में न कई बातों स्यार, नवी होई नौकरी न विदेशों व्यापार, धिन है भारत मात ने न धिन अजोधा धाम, धिन थारी करणी ने न रोणे सैगा राम। चेतन सावो होसी धरती होसी धंधुकार, रोमो मुख सुणियो के तो भूमि माथे भार। अन 80 से साल में न रुळतो रेवे रोग, रोमो मुख सुणियो के न धरती लेही भोग। बरण करे बैसाख में इंद्र ले अवतार, बेवड़ा बरसे मोकळा न करसी बेड़ा पार। पछे कहे, आयो मास अषाढ़ रो न होई लीली लहर, रोमो मुख सूं इयो कहे तो मालक करी मेहर। सोवण आसी सरासरी न भादरवो भळे जोर, रोमो मुख सूं इयो कहे तो नदियों तोड़ी धोर। आसू अंत न आकरो न एक होयो अवतार, उतर पिसम री कूट में न भूमि माथे भार, रोमो मुख सूं इयो कहे तो कह गया किरतार। काती कोड पुरावसी न धरती घणो धोन, रोमो मुख सूं इयो कहे न हाथी केवे रोम। शिव शंकर तो ऐसी कही न महादेव की मर्जी भई न हुणकर दुनिया कर लो सही। जय बोलो रामा पीर की जय। साखी करने वाला पूरा राम सिया, गांव बिसरिया और भी मैं भाई फूटरस करिया इन की दवानी। ये मुंडा है तो। ये पंजा ना होते हैं। ये आया, ये पंजा ढाई वरी। दो। आ जाइए। नहीं, ये मुंडा है तो। अच्छा, नहीं, ये पंजा ना होते हैं। हाँ। नहीं आया, ये पंजा ढाई वरी। ये अच्छा ना। ठीक है भाई। कितने? हाँ। रिकॉर्डिंग करो। बंद नहीं है, चालू। अरे यार। ये मुंडा है तो। अच्छा, नहीं, ये पंजा ना होते हैं। हाँ। ये आया, ये पंजा ढाई करी। ये मुंडा।